अस्सलामुअलैकुम, वेलकम टू माय चैनल सुहाइलहमदसोomro। अॼु जी जेका वीडियो आहे उहा आहे सूमरा सफारी पार्क जेको डोकरी जे वेझो मोनजोदड़े वारी साइड खुलियो आहे। त हलूं था हुन जी तरफ़, ॾिसूं था सफारी पार्क में छा आहे ऐं तव्हांखे मां सॼी जेका वीडियो तव्हां सां शेयर कंदुसि। अगरि तव्हां को असांजे चैनल ते नओं आहे त सभु खां पहिरियां तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे। त पोइ हलूं था। नसीराबाद शहर का असांजो जेको सफ़र आहे उहो शुरू आहे। वञूं था बाडरे जी तरफ़। बाडरे शहर खां क्रॉस करे वेंदासीं डोकरी, ऐं डोकरी जे वेझो ई बिल्कुलु सूमरा सफारी पार्क आहे। त हलूं था अॻिते। सोमरा सफारी पार्क से पहुंची चुका आहियूं। ही रोड जेको आहे उहो सॼो बंदि आहे। ईद जो ॿियो ॾींहुं आहे। हिते तमामु घणी रश आहे। हे तव्हांखे मां ॾेखारियां थो त हिते रश आहे, गाॾियूं सॼियूं हिते बीठियूं आहिनि। हितां खां तव्हांखे 600 मीटर जेको अधु किलोमीटर खां थोरो मथे पंधु करिणो पवंदो, छो त रस्तो सॼो बंदि आहे। सोमरो सफारी रेस्टोरेंट ते पहुता आहियूं, पर हिते तमामु रश लॻी पई आहे, जंहिंजी वजह सां असां हाणे गाॾी बीहारे पंधु था वञूं। 600 मीटर अॻिते आहे, मतिलबु अधु किलोमीटर खां अॻिते, पर असांखे पंधु वञिणो पियो। मां तव्हांखे ॾेखारियो त रस्तो सॼो बंदि आहे। त पोइ हलूं था पंधु ऐं ॾिसूं था त केतिरो जेको आहे अञा रस्तो अॻिते आहे। हिते तमामु रश लॻी पई आहे। त पोइ हलूं था अॻिते। असांजी टिकट ते रश लॻी पई आहे। त एतिरी आवाम आहे, मां वीडियो नथो रिकॉर्ड करे सघां, छो त लेडीज़ घणी आहे। तव्हांखे थोरो ॾेखारियां थो, रश तमामु घणी। असां हाणे अंदरि इन थी विया आहियूं। हिते तमामु घणी रश लॻी पई आहे। एतिरो आवाम आहे, गर्मी त वधी वई आहे, हवा बिल्कुलु बंदि थी वई आहे। त मां हुजूम खां निकिरी करे थोरो झील जे रस्ते ते अची वीडियो रिकॉर्ड पियो कयां, छो त हिते लेडीज़ तमामु घणी आहे। जेका वीडियो उहा असां सही नथा रिकॉर्ड करे सघूं। हिन करे मां तव्हांखे परे खां ज़ूम करे ॾेखारियां थो त हिते केतिरी रश आहे। ॿेड़ी थी हले, जंहिंजे करे एतिरी रश लॻी पई आहे। हिकिड़ी ॿेड़ी आहे, ॿी ख़राब थी पई आहे। तमामु घणी रश लॻी पई आहे हिते। ॿेड़ी हले थी काथे आहे? ॾेखार मूंखे। इहा थी हले हलिया।
जो सफ़र आहे उहो हाणे शुरू थो थिए घणी खुआरीअ खां पोइ हाणे फाइनली ॿेड़ी में वेठा आहियूं अॻिते ॾिसूं था त सफ़र कीअं थो शुरू थिए सफारी पार्क जो मैं ॾेखारे थी इलाही रश है लेडीज़ की वजह से मैं कवरेज नया करे सको घणी शयूं जो मैं नया ॾेखारे सको छो तो लेडीज़ तमाम घणी है पार्क में पार्क ईद के मौके से सॼो फुल लगो पियो आहे मुनासिब कोन तो लगे तो वीडियो जो भरजे विच में वनी तो इन जे जितरो थी सको मूँ रिकॉर्डिंग कई है इंशाल्लाह अगर नेक्स्ट टाइम आयासीं अगर इतने कोई न हो सुकून से तो सॼे जी कवरेज बेहतरीन कंदासीं मतलब तमाम घणी रश है गर्मी तमाम घणी है लेडीज़ सां सॼो पार्क जो फुल लगो पियो आहे सो इन जे करे जेतिरो हुयो तव्हांखे ॾेखारे वरी मिलंदासीं कि नई वीडियो असांखे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़।